भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह के अगर गाना ना आवे तो भोजपुरी इंडस्ट्री में खलबली मच जाला। तो वो सबको बतावल चाहतन कि पावर स्टार पवन सिंह के गाना आ चुकल बा। गाना कौन से बा जानल चाहता नहीं जा? हाँ देखल चाहता नहीं जा? हाँ सुनल चाहता नहीं जा? हाँ तो हमारे वीडियो को लास्ट तक देखी जाए। ठीक है। भले पावर स्टार पवन सिंह साउथ के मूवी में बिजी बड़े, लेकिन आपन फैन फॉलोई खातिर भैया गाना लेके आवत रहेलन। भले थोड़ा सा लेट होला लेकिन एकदम ब्रांडेड लेके आवेलन। एगो लकीर खींचलन पावर स्टार पवन सिंह। तो चलिए वीडियो में बना रही जाए, वीडियो में लास्ट तक लेदम ताकि बताओ तनी पावर स्टार पवन सिंह गाना कौन सा बा। तो चलिए वीडियो में आगे बढ़त तनी। उससे पहले नमस्कार प्रणाम और स्वीकार करी जाए। हम धर्मेंद्र गुप्ता, रोज सब देख रहे बन जाए मनमोजी एक्सप्रेस। हम बतावल जाते पावर स्टार पवन सिंह के गाना के रोज सब सुनने कह जा कर रुआ सब तो बिल्कुल हमको आसान है, पूरा विश्वास बा कि रुआ सब गाना के सुन ले खब जा। तो रुआ सब बतावल चाहता नहीं कि पावर स्टार पवन सिंह साउथ के मूवी में बिजी बड़े वहाँ के भाई। और वहाँ बिजी बड़े समझ ला कि ऐसा एगो लेवल एगो ऐसा लकीर खींचे वाला बड़े जो कि वहाँ तक जाए खातिर लोग के कई जन्म लग जाए। तो रोज सबके फाइनली बताओ जाए पावर स्टार पवन सिंह के करब ना गुलामी गाना के मतलब कि इतना चर्चा बा, इतना जोरदार चर्चा बा, इतना सोशल मीडिया पर वायरल बा, मतलब रुआ सब के एक बारे में सोचत है ना तो बहुत कम सोचत है जा। कैसे पावर स्टार पवन सिंह के गाना आवे भोजपुरी इंडस्ट्री में वो कुछ दिन के बाद और सोशल मीडिया पर तबाही न मचाई, ऐसा कहाँ हो सकेला। तो करब ना गुलामी मतलब कि एगो मियाँ बीबी के गाना बा। पावर स्टार पवन सिंह अपना बीवी से कहत रहे, अपना पत्नी से, अपन धर्म पत्नी से कहत रहे कि ल है महंगा महंगा साड़ी खरीद के लेके आवत रहे देवे खातिर। तो उनकर पत्नी कह रहा बड़ी कितनो पहनब नया नया साड़ी, हम करब ना तोहर गुलामी हो। अच्छा है बनारसी ला। मतलब कैसे कुछ गाना के बोल बा। हम उनकर पत्नी से कहल चाहतनी काहे भाभी, मतलब के पति के बात मानल, पति के बात सुनल कहीं के गुलामी तो ना है, ओकरा के तो गुलामी ना कहल जाए। पति के बात, पति के कहना, पति के जो बोलता ओकर काम वो करल तहार फर्ज बनता, एकरा में गुलामी ना कहल जाए। ई भले तू गलत कहता, शिल्पी राज कहतारी मतलब डेविड सॉन्ग भाई। तो जहाँ तक से हमारा तरह लागता कि पति के मतलब कोई कहना कोई गुलामी ना है और पत्नी के कहना कोई पति के कोई गुलामी ना है। मतलब मिलजुल के रहे के चाहिए, मिलजुल के काम धाम करे के चाहिए। जब अगर पति तरह साड़ी खरीद के लेके आइल बड़न तो पहिर ला, का दिक्कत बा। कहताड़ू कितनो महंगा महंगा पहनई बस साड़ी, तोहर करब ना गुलामी हो, बड़ा दिक्कत बा। पावर स्टार पवन सिंह गाना का सुनल चाहते हैं तो जाइए डिस्क्रिप्शन में लिंक दिले बनी, ओरिजिनल गाना जाके वहाँ पर सुन लीजिए। पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज जी के साथ में गाना बा, मतलब बहुत दिन के बाद शिल्पी राज जी के साथ में गाना आयल बा और गाना ही बहुत बढ़िया लगा था। गाना सुन के पावर स्टार पवन सिंह के गाना आई रहा तो आज एक दिन पहले आ गई बा, एक दिन के बाद हम वीडियो बना रहा बानी। कैसे उतना टाइम नहीं रहत इतनी गाड़ी, तो यही चलते हम अपन सोचें कि व्यूअर सब्सक्राइबर के भी कुछ ना कुछ मनोरंजन देवे के पड़ी। तो पावर स्टार पवन सिंह गाना के लेकर आ चुकल बनी, तो गाना के जाई जा दबा के एकदम सुनी जा। अगर चैनल पर नए बने तो वीडियो को लाइक कर लीजिए, चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, छोटा सा प्यारा सा कमेंट करी जा कि हमारे वीडियो यार सब कैसा लगता। पावर स्टार पवन सिंह के मियाँ बीबी की जोड़ी कैसा लगता यो थोड़ा सा कमेंट जरूर कर देव जा। कैसे कि पावर स्टार पवन सिंह गाना आवे का मतलब समझ लीजिए सोशल मीडिया पर तबाही मचावल। पावर स्टार पवन सिंह गाना गईले बड़े भाई, मतलब अंगू चंगू मंगू निखन गाना गईले। पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज समझ लीजिए, मतलब कहाँ तक ले गाना जा सकता, कहाँ तक बच सकला। तो हमारा बहुत ही बढ़िया लागल गाना सुन के, बहुत ही अच्छा लगा। रोज सब कैसा लगा कमेंट में जरूर बताओ जा। बस इतना ही बतावे खातिर यार पावर स्टार पवन सिंह करब ना गुलामी गाना आ गई बा। तो रोज सब जाके सुनी जाए, बहुत सारा प्यार से बात देते रहो जाए। मिलता नहीं किसी नेक्स्ट वीडियो के साथ में, तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरी समाज।